नमस्कार दोस्तों, आज हमने के ये फिरोजपुर में आ गइल बानी सब प्रोग्राम करे। साथ में बानी हमारी है नवल भाई व्यास जी, सामने बानी बहादुर सिंह, राजकिशोर जी, यहाँ के हैं त्रेता के चिन्हता नहीं लोगन खार लेके यहाँ के चलत रही परशुराम जी। बर्दाश्त ना करस तनको सौरे भी यहाँ के बर्दाश्त तो कबो करी ना, यही से यहाँ के बैठा दियल बा। देखिए अशोक का पेड़ तर। आई दोस्तों, आज बोली चली बहादुर सिंह रुआ का कहे के चाहता नहीं रुआ बोली। चाहतानी कि भाई ये जौन जंगल झाड़ बाटे हमनी के कीड़ा मकोड़ा से भी डर बा, बाकी अब ठंडा के चलते हमनी के जन बैठल बानी सब कीड़ा से हमनी के डर नहीं के हमनी के ठंडा से हमनी के काम बाटे कि भाई तनी आनंद मिलत बा। सब जंगले झाड़ बा, चारों ओरी होने मकई बाटे आए। और विशेष कहे के का बा, होने भंडारा चलत बा, होने लहसुन प्याज छिलात बा, बाकी हमनी के लहसुन प्याज से बढ़ बा बस। चलिए आए दोस्तों, अब देखिए अशोक के पेड़ कितना बढ़िया बा। जहाँ सीता जी बैठल रही अशोक वाटिका में, राम जी हनुमान जी गए लोग युद्ध के ले आए लोग। आज उहे वृक्ष बा, देखी सबे ये अशोक वाटिका के आनंद ली। हमारी है परशुराम भाई, कुछ कहे में रहुआ टाइम का प्रोग्राम होके शुरू होके जा रहा बा। गर्मी के मारे तो हालत खराब पड़ रहे एकदम। यहाँ के पहले ही के गरम आदमी है, आज गरम बानी तो का बात है ना। पहले ही के यहाँ के गरम आदमी बानी। चलिए नमस्कार।